सर्वाक्षत सक्षमुखे गतिवास्तमनं गुरु गुरुजीक्रम वच्यं ऐं गौ ऐं ताग ओम साई भट स्वाहा ओम ऐं गौ ऐं नमो भगवते वाताले वाराहि वारागमुखे अंधे अंधन्ये नमः रुंधे रुंधिन्ये नमः जम्बे जम्बिन्ये नमः भोगे भोगिन्ये नमः सभे सभिन्ये नमः सर्वदुष्ट कुटुम्बानां सर्वेषां सर्वाक्षत सक्षमुखे गतिवास्तमनं गुरु गुरुजीक्रम वच्यं ऐं गौ ऐं ताग ओम साई भट स्वाहा ओम ऐं गौ ऐं नमो भगवते वाताले वाराहि वारागमुखे अंधे अंधिन्ये नमः रुंधे रुंधिन्ये नमः जम्बे जम्बिन्ये नमः भोगे भोगिन्ये नमः स्तम्भे स्तम्भिन्ये नमः सर्वदुष्ट प्रदुष्टानां सर्वेषां सर्ववाक्षित सक्षमुखे गतिवास्तमनं गुरु गुरुजीक्रम वच्यं ऐं गौ ऐं ओम साई भट स्वाहा ओम ऐं गौ ऐं नमो भगवते वाताले वाराहि वारागमुखे अंधे अंधिन्ये नमः रुंधे रुंधिन्ये नमः जम्बे जम्बिन्ये नमः भोगे भोगिन्ये नमः स्तम्भे स्तम्भिन्ये नमः सर्वदुष्ट प्रदुष्टानां सर्वेषां सर्ववाक्षित सक्षमुखे गतिवास्तमनं गुरु गुरुजीक्रम वच्यं ऐं गौ ऐं ताग ओम साई भट स्वाहा ओम ऐं वाराहि श्री सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं वाराहि क्लीं सिद्धेश्वरविने श्री धनमशंकरे धनं वर्षे वर्षे स्वाहा स्वाहा ओम क्लीं